तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ समन के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ समन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट मीटर, बिल्कुल खतरनाक देवर भौजाई के हीट मीटर लेके आ गए बनी रहुआ समन खातिर। बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट खतरनाक मीटर बा। अगर एकरा के रहुआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रुआ समन से कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रुआ पसंद बा, रुआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ के म्यूजिक नहीं मिल पावत, बढ़िया से रुआ गायकी नहीं कर पावत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बेन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। कहीं से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी निर्गुण भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे बोल बम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रुआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज। तो ये से कहल चाहब रुआ समन से कि रुआ अगर हमारे चैनल पर आ गए बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रुआ समन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरतिया के पति परदेश जाता रहे, वो औरतिया का कहतिया कि राजा जी मत जाई, राउर हई छोट भाई बाड़े, ई हमर जियल मुश्किल कर दिहे। आ देखी कौना भाव में कहती अपना पति से औरतिया कि जनी जकमाए छोड़ी के पिया पटना हो, कि जनी जकमाए छोड़ी के पिया पटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो, कि देवरा दो गलवा क दी कबो घटना हो, बहावे बेहाया जरी के ढोढ़ी चटना हो, कि बहावे बेहाया जरी के ढोढ़ी चटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो। चलिए रुआ समन के एक बार और मुखड़ा सुनाई तनी कि जनी जकमाए छोड़ी के पिया पटना हो, कि जनी जकमाए छोड़ी के पिया पटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो, बहावे बेहाया जरी के ढोढ़ी चटना हो, कि बहावे बेहाया जरी के ढोढ़ी चटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो, देवरा दो गलवा क दी कबो घटना हो। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गाय के ना ही रुआ से उनके खाली बता सकिले। तब मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता दी।